चिंगोई पौसानरे खोइनौ खोइनौ इता अयांग लैमा करिनो अइना उरिबसिबो ताइबंग मिफत्ता सिंगी खुत्ता इता नंगी खुबम लेंसिबो मांगलद्रा इता मिपाइगनो करमनदी मिपाइरोय मपालाय मपुलाय हौफम चाफम खंगदब मिरमदगी लाकपा मियोय खुजोक खरना खोइनौ नंगी लाइब लेप याबरने मिफत्ता खरने इता खोइमोम लाइरिंबी एगी लाइबक लेप याब नते कमदौना मायोक यागनी मिहौरोलगी वारी सिंगबुल पुदुना नोंपोक थोंगाकलिबी लमलेन तमुना उफम मोइबी खोइनौना ताइनीदा खुदिमक नताइना मायोक यागनी लेबाक निंबा नत्तबा लेबाक निकबा खरना लेखा ताना चिंथदुना पोइरेरम नुंसीसे कांग खोंग चाइरनी खल्लुबदा वादबा ngamdiye खोइनौ मीगी मपा ममा मसक फजबदा इमा इपा कौनिंगलिंगे वाबगी पनखैदी वांग मलान खिरोई ताइबंग चारोन सुरोन खुदिंगमक्ता ताइबंग ओइबसिंगना मसाना मसागी लिक्लम चुमना चटलबदा खुदिंगमक्से तपना तपना फरक्तुना इंगना चिंगना पानफबा पोइरई मैतै लेबा ओइगनी यंगु इता लुचिंगबो ओइनिंगबना चेंगुम सौबदौना सौरबा लमदमसे करम्ब मिचम करिसु खंगजदब इचम समजबसिंगना कनागी खुदुंग इंदुना चटकनी इताना हाइरिबसिंगदो अचुम्बनी ताइबंग नमु ओइबसिंगदी मसादा अई मंगाइरे हाइबा नापल लमा लोइनरी अदुना खक पुनसिनबा यार वाफमसिना तोपना थमलगा कमदौनी खोइनौ येकनबसिंगना इता नंगी नसाइको खांबी मैर इहौद्रिङै नताइगा लोइनना केगे मोयरांग लमदमदा चटलसे इता अई मफमसे थादोक्तुना चटलो खुदिमक अई मायोकनबा ngamgani इता इबुंगो सेकमाइ निंगथौ इरुम निंगथौ नोंपोक निंगथौसु अईगी नाकता इताना लाक्तुङै खोंदोइरमलबनी मफमसिदा कुइना लैतनबा हाय अदु अईना याखिदे करमना यागनी तुंगलम चत्ता अईबु थीना सोनगनी ताइबंग ओइबना खुदिमकसे मायोक यागे खल्लीदो खोइनौ येक तरे सलाई चासिंगना मफमसिदा खुंदा लैतादुना लैरिदो नोंपोक हारमसे अईना ngaktrabadi kanana ngakpigani खोयुम इथौदांग पांगदुना येकनबलिसि लांथेंनगनी खल्लीदुना ताना इता अमुक्तरी खंथनिंगी चामरक खल्लबनी मफमसिदगी खोंफम ममा मसी लेंख्रर इता नताइबु नुंसिरबदी अईना हाइजबसे याबियु काउरब्रने इता अदुङै लाइनिंगथौ अवांग योरे थांवाई महनबा नुंपोक वाइरम अतांबा सरेंग तांखम याद चिकबा कांगजे हुदु नारेंग सुबा कोरौनो सगोल अपाइबा लांगोई नंगसुबा अहेनबा लांगोई मसा मरी पानबा हाइंगांग पात चक्ताबा सुमांग वाई पुंगथक्ता नोंगलेन मरांग हौबदा लांगोई खुरुप हौना थौबदा लांगोई खुंगुल तादबा लांगोई मैसा अयांगबसु खोंनेटनबा जिंगु उंगजा जिंगंबा ओकलेना याकानबा लाइरेन पोंबैनबा कबोक यांगंबा मार्जिंग कौबा लाइना कोरौं नोंमगे नुमित लोबी चिंजाव चिंगमाई कया का लोकचाव लोकमाई कया लाना लाकपना लमलेन हुदुंगदा नोंपोक सेलु अपानबा कौना सायोनकी लमलेन हुदुंगदगी लाइनिंग थौमांगना अमु समू ममाई खरानु ओंदुना लमलेन तमु खोंचटना खिदुना कोंदोंग लाइरिंबी एगी इसाई कोंदा वाइथुंगी कोंदोंग लाइरिंबी एगी इसाई कोंदा मार थांगमाई हनबा मार्जिंग मागी कोलोई मिंगलेंदी पोइरे चादो वांगम सुदोलना ngasi फावबा कोनखांग लाइजाव हाइना कोलोई नरे मार्जिंग मागे खुबमसु इसाई कोंदनिदो करमना नाथैदुना चटकनी
ꯈꯣꯏꯅꯧꯅ ꯍꯥꯏꯕ ꯌꯥꯋꯥ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯑꯆꯨꯝꯕ ꯉꯥꯛꯅꯤ꯫ ꯐꯔꯦ ꯈꯣꯏꯅꯧ, ꯅꯪꯒꯤ ꯄꯨꯛꯅꯤꯡꯅ ꯑꯗꯨ ꯌꯧꯔꯕꯗꯤ ꯑꯩꯁꯨ ꯁꯣꯏꯗꯅ ꯈꯣꯏꯌꯨꯝ ꯅꯪꯒꯤ ꯅꯁꯥꯏꯀꯣꯟꯁꯤꯗ ꯉꯁꯤ ꯑꯍꯤꯡ ꯑꯃꯗꯤ ꯂꯦꯜꯂꯒ ꯁꯥꯃꯨ ꯏꯇꯦꯡ ꯄꯥꯡꯂꯝꯂꯒꯦ, ꯌꯦꯛꯅꯕꯕꯨ ꯃꯥꯌꯣꯛ ꯌꯥꯔꯝꯃꯒꯦ꯫ ꯈꯣꯏꯅꯧꯒꯤ ꯌꯥꯋꯥ ꯇꯥꯕꯗ ꯅꯇꯥꯏꯒꯤ ꯊꯃꯣꯏꯁꯦ ꯄꯦꯜꯂꯦ꯫ ꯑꯁꯨꯝꯅ ꯂꯥꯏꯔꯦꯝꯕꯤ ꯑꯅꯤꯗꯣ ꯋꯥꯆꯥꯅꯩ꯫ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯃꯒꯤ ꯑꯍꯤꯡꯒꯤ ꯃꯇꯝ, ꯑꯍꯤꯡ ꯏꯆꯤꯛ ꯍꯨꯟꯕ ꯃꯇꯝ, ꯀꯣꯟꯗꯣꯡ ꯂꯥꯏꯔꯦꯝꯕꯤ ꯏꯃꯥꯅ ꯂꯥꯏ ꯁꯦꯜꯂꯨꯡꯕꯒꯤ ꯈꯣꯝꯂꯦꯟ ꯃꯪꯂꯥꯟꯆꯥꯗ ꯂꯥꯛꯏ꯫ ꯑꯗꯨꯒ ꯑꯁꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯔꯔꯦ: ꯍꯥꯏ ꯇꯥꯔꯤꯕꯔ ꯄꯥꯔꯤ, ꯅꯪꯗꯤ ꯇꯥꯏꯕꯪ ꯑꯣꯏꯕꯅꯤꯅ ꯄꯥꯕꯜ ꯊꯛꯇ ꯅꯤꯡꯉꯥꯏꯗꯅ ꯈꯣꯝꯂꯦꯟ ꯇꯨꯡꯈꯨꯟ ꯇꯥꯜꯂꯤꯕ ꯃꯤꯐꯠꯇ ꯃꯍꯨ ꯆꯦꯟꯕ ꯇꯥꯏꯕꯪ ꯈꯔꯅ ꯂꯥꯏꯔꯦꯝꯕꯤ ꯑꯩꯒꯤ ꯈꯨꯟꯕꯨꯔꯦꯟ ꯑꯆꯧꯕ ꯈꯨꯟꯊꯣꯛꯅ ꯃꯅꯤꯜ ꯅꯥꯏ ꯈꯨꯟꯈꯥꯅ ꯃꯔꯥꯡ ꯍꯧꯅ ꯄꯥꯟꯐꯔꯤꯕ ꯏꯁꯥꯏꯀꯣ ꯅꯣꯡꯉꯥꯜꯂꯝꯗꯥꯏꯒꯤ ꯃꯇꯝ ꯂꯟꯗꯥꯔꯛꯀꯗꯧꯔꯦ꯫ ꯍꯧꯒꯠꯂꯣ ꯏꯄꯥꯔꯤ, ꯈꯣꯝꯂꯦꯟ ꯃꯤꯀꯞ ꯊꯣꯛꯂꯣ, ꯌꯦꯛꯅꯕꯅ ꯌꯥꯏꯕꯤ ꯊꯋꯥꯏ ꯂꯧꯒꯦ꯫ ꯇꯦꯝꯁꯤꯡꯅꯗ꯭ꯔꯤꯉꯩ ꯊꯋꯥꯏ ꯍꯤꯡꯅꯕ ꯆꯦꯜꯂꯣ ꯏꯄꯥꯔꯤ꯫ ꯃꯇꯝ ꯈꯔꯗꯤ ꯏꯁꯥꯏꯀꯣꯟꯁꯦ ꯈꯨꯟꯇꯥꯛ ꯂꯥꯟꯁꯤꯔꯅꯤ, ꯑꯗꯨꯕꯨ ꯏꯄꯥꯔꯤ ꯀꯥꯎꯒꯅꯨꯀꯣ, ꯅꯃꯥꯏꯒꯤ ꯃꯤꯔꯦꯜꯗꯤ ꯃꯐꯝꯁꯤꯗ ꯂꯦꯡꯗꯅ ꯂꯩꯒꯅꯤ꯫ ꯃꯇꯝ ꯑꯃ ꯂꯥꯛꯂꯕꯗ ꯑꯃꯨꯛ ꯏꯃꯥ ꯏꯆꯥ ꯎꯅꯈꯤꯁꯤ꯫ ꯏꯄꯥꯔꯤ ꯏꯃꯣꯝꯁꯤꯡꯅ ꯏꯃꯥꯒꯤ ꯃꯐꯝꯗ ꯀꯠꯈꯤꯕ ꯍꯩꯔꯝ ꯂꯩꯔꯝꯁꯤꯡꯗꯨꯒꯤ ꯁꯣꯏꯗꯅ ꯂꯃꯟ ꯁꯤꯡꯈꯤꯅꯤꯀꯣ ꯏꯄꯥꯔꯤ꯫ ꯁꯦ ꯋꯥꯡꯂꯦꯟ ꯃꯇꯝꯁꯦ ꯌꯥꯔꯛꯇ꯭ꯔꯦ, ꯈꯣꯝꯂꯦꯟ ꯃꯤꯀꯞ ꯊꯣꯛꯂꯣ, ꯊꯋꯥꯏ ꯅꯝꯗꯄꯣ ꯃꯐꯝꯁꯦ ꯊꯨꯅ ꯌꯥꯡꯅ ꯊꯥꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯆꯠꯅꯕ ꯊꯧꯔꯥꯡ ꯇꯧꯔꯣꯀꯣ ꯏꯄꯥꯔꯤ꯫ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯔꯝꯂꯒ ꯀꯣꯟꯗꯣꯡ ꯂꯥꯏꯔꯦꯝꯕꯤ ꯏꯃꯥꯗꯣ ꯂꯥꯏ ꯁꯦꯜꯂꯨꯡꯕꯒꯤ ꯈꯣꯝꯂꯦꯟ ꯃꯪꯂꯥꯟꯆꯥꯗꯒꯤ ꯃꯪꯗꯝꯕ ꯂꯣꯏꯔꯗꯨꯅ ꯃꯃꯤ ꯁꯥꯝꯈꯤ꯫ ꯊꯥꯡꯅꯕ ꯃꯤꯀꯨꯞꯇ ꯇꯨꯝꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯕ ꯂꯥꯏ ꯁꯦꯜꯂꯨꯡꯕꯗꯣ ꯈꯣꯝꯂꯦꯟ ꯃꯤꯀꯞ ꯊꯣꯛꯂꯦ꯫ ꯃꯤꯀꯞ ꯊꯣꯛꯂꯛꯂꯕ ꯃꯇꯝꯗꯨꯗꯗꯤ ꯍꯤꯡꯅ ꯍꯤꯡꯅ ꯀꯞꯂꯛꯂꯦ꯫ ꯀꯔꯤ ꯂꯥꯡꯑꯣꯟ ꯃꯇꯧ ꯑꯣꯏꯔꯁꯤꯒꯦꯅꯤ ꯅꯄꯥꯔꯤ ꯑꯩ ꯄꯂꯦꯝ ꯏꯃꯥ ꯏꯕꯦꯝꯃ ꯂꯥꯏꯔꯦꯝꯕꯤ? ꯅꯁꯥꯏꯈꯣꯜꯗ ꯆꯥꯎꯔꯛꯄꯅꯤ ꯅꯄꯥꯔꯤꯗꯤ, ꯃꯐꯝꯁꯤꯗ ꯅꯄꯥꯔꯤ ꯑꯩꯒꯤ ꯅꯥꯎꯐꯝ ꯆꯐꯨ ꯐꯨꯝꯃꯤꯗꯣ ꯏꯃꯥ, ꯀꯔꯝꯅ ꯅꯆꯥꯅ ꯈꯣꯡ ꯊꯥꯡꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯆꯠꯀꯅꯤ? ꯌꯦꯛꯅꯕꯁꯤꯡꯅ ꯏꯃꯥ ꯅꯪ ꯇꯦꯝꯁꯤꯡꯅꯔꯛꯄꯕꯨ ꯇꯥꯏꯕꯪ ꯑꯣꯏꯕꯅ ꯈꯨꯠ ꯇꯨꯡꯒꯨꯟꯅꯗꯨꯅ ꯄꯥꯡꯒꯜ ꯊꯣꯛꯄ ꯉꯝꯗꯅ ꯏꯃꯥ ꯅꯪꯕꯨ ꯀꯟꯕ ꯉꯝꯂꯣꯏꯗꯕꯁꯤꯒꯤ ꯈꯜꯂꯨꯕꯗ ꯅꯄꯥꯔꯤ ꯑꯩꯗꯤ ꯊꯃꯣꯏ ꯃꯆꯦꯠ ꯇꯥꯅ ꯀꯥꯏꯔꯅꯤ꯫ ꯃꯊꯪꯒꯤ ꯃꯄꯣꯛ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯕ ꯊꯣꯛꯂꯕ ꯄꯂꯦꯝ ꯏꯃꯥ ꯏꯕꯦꯝꯃ, ꯑꯃꯨꯛ ꯍꯟꯅ ꯅꯆꯥꯗꯤ ꯏꯃꯥꯒꯤ ꯅꯁꯥꯏꯀꯣꯟꯁꯤꯗ ꯄꯣꯛꯇꯨꯅ ꯏꯃꯥꯒꯤ ꯊꯧꯒꯜ ꯇꯧꯕ ꯉꯝꯖꯒꯦ꯫ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯔꯗꯨꯅ ꯍꯤꯡꯅ ꯍꯤꯡꯅ ꯀꯞꯄꯛꯂꯦ꯫ ꯀꯞꯈꯩ ꯀꯞꯂꯕ ꯇꯨꯡꯗ ꯄꯂꯦꯝ ꯏꯃꯥꯒꯤ ꯈꯣꯝꯂꯦꯟ ꯃꯪꯂꯥꯟꯆꯥꯒꯤ ꯌꯥꯋꯥ ꯇꯨꯡꯏꯟꯅ ꯇꯥꯏꯕꯪ ꯌꯨꯝꯊꯣꯡ ꯈꯨꯗꯤꯡ ꯆꯪꯗꯨꯅ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛ ꯂꯣꯏꯅ ꯇꯨꯝꯕ ꯍꯧꯗꯣꯛꯂꯦ꯫ ꯃꯪꯒꯤ ꯋꯥꯗꯨ ꯇꯝꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯤꯌꯥꯝꯗꯣ ꯊꯋꯥꯏ ꯋꯥꯏ꯫ ꯑꯍꯤꯡ ꯃꯃꯩ ꯑꯣꯏꯔꯛꯂꯕꯗ ꯄꯣꯠꯌꯣꯝ ꯊꯥꯌꯣꯝ ꯌꯣꯝ ꯌꯦꯛꯅꯕꯅ ꯎꯔꯣꯏꯗꯕ ꯌꯥꯡꯗꯧ ꯂꯝꯕꯤꯗ ꯌꯥꯝꯈ꯭ꯔꯕ ꯃꯤꯌꯥꯝꯗꯣ ꯀꯦꯒꯦ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯌꯧꯅꯕ ꯈꯣꯡꯁꯥꯟꯕ ꯍꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯌꯥꯝꯗꯨꯒꯤ ꯇꯨꯡ ꯊꯪꯅ ꯆꯠꯂꯤꯕ ꯑꯍꯜꯒꯤ ꯃꯇꯝ ꯑꯣꯏꯔꯛꯂꯕ ꯂꯥꯏ ꯁꯦꯜꯂꯨꯡꯕ ꯑꯉꯧꯇꯣꯟꯗꯣ ꯑꯔꯣꯏꯕ ꯑꯣꯏꯅ ꯇꯨꯡ ꯍꯟꯅ ꯂꯝꯂꯦꯟ ꯂꯝꯗꯝ ꯂꯝꯅꯨꯡꯁꯤ ꯃꯣꯔꯦꯕꯨ ꯄꯤꯔꯣꯏꯅꯕ ꯃꯤꯠꯌꯦꯡꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯏ꯫ ꯑꯗꯨꯒ ꯂꯩꯍꯧꯔꯣꯀꯣ ꯂꯥꯏꯕꯛ ꯆꯥꯎꯕꯤ ꯀꯣꯟꯗꯣꯡ ꯂꯥꯏꯔꯦꯝꯕꯤ ꯏꯃꯥ ꯏꯕꯦꯝꯃ, ꯁꯣꯏꯈꯤꯕ ꯂꯥꯟꯈꯤꯕ ꯑꯔꯥꯟ ꯑꯍꯣꯏ ꯌꯥꯎꯔꯕꯁꯨ ꯅꯆꯥ ꯑꯣꯏꯕꯕꯨ ꯉꯥꯛꯄꯤꯌꯨ꯫ ꯃꯇꯝ ꯈꯔꯗꯤ ꯀꯥꯏꯅꯔꯁꯤꯀꯣ ꯏꯃꯥ, ꯅꯆꯥ ꯆꯠꯂꯨꯈꯤꯒꯦ꯫ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯔꯒ ꯑꯃꯝꯕꯗꯨꯗ ꯊꯋꯥꯏ ꯍꯤꯡꯅꯕ ꯆꯠꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯊꯦꯡꯕ ꯑꯍꯤꯡꯗꯨꯗ ꯁꯥ ꯀꯩꯅ ꯊꯜꯂꯕ ꯎꯃꯪ ꯋꯥꯃꯪ ꯀꯌꯥ ꯂꯥꯟꯗꯨꯅ ꯀꯦꯒꯦ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯂꯝꯗꯝ ꯌꯧꯅꯕ ꯆꯠꯄꯗꯣ ꯑꯔꯥꯏꯕ ꯅꯠꯇꯦ꯫ ꯃꯁꯤꯡ ꯊꯤꯉꯝꯗ꯭ꯔꯕ ꯂꯣꯏꯅꯥꯏꯗ꯭ꯔꯕ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕ ꯀꯌꯥꯅꯤ ꯃꯥꯌꯣꯛ ꯌꯥꯒꯗꯧꯔꯤꯕ꯫ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯨ
ꯈꯣꯏꯅꯧ ꯃꯇꯥ ꯑꯌꯥꯡ ꯂꯩꯃ ꯀꯕꯣꯛ ꯆꯥꯏꯕꯤ ꯌꯦꯡꯅ ꯄꯥꯎꯁꯥꯟꯅꯔꯦ ꯂꯥꯏꯔꯦꯝꯕꯤ ꯑꯅꯤꯗꯨ ꯋꯥꯆꯥꯅꯩ ꯈꯣꯏꯅꯧ ꯏꯇꯥ ꯀꯔꯤ ꯋꯥꯕꯨ ꯂꯩꯕꯅꯣ ꯆꯤꯡꯅꯗꯅ ꯆꯤꯡꯒꯣꯏꯅꯕꯤꯌꯨꯗꯣ ꯑꯊꯦꯡꯕ ꯑꯍꯤꯡꯒꯤ ꯃꯇꯝ ꯁꯥ ꯀꯩꯅ ꯊꯜꯂꯕ ꯎꯃꯪ ꯑꯁꯨꯞꯄ ꯀꯌꯥ ꯐꯥꯎꯗꯨꯅ ꯆꯠꯄꯗꯤ ꯑꯩꯒꯤ ꯈꯨꯟꯖꯥꯁꯤꯡꯁꯦ ꯈꯨꯗꯣꯡꯊꯤꯕ ꯅꯪꯗꯅꯕ ꯏꯇꯥꯅ ꯂꯝꯖꯤꯡꯕꯤꯌꯨ ꯏꯇꯥꯅ ꯄꯥꯝꯕꯗꯣ ꯅꯇꯥꯏꯅ ꯁꯣꯏꯗꯅ ꯄꯥꯡꯒꯅꯤ ꯌꯦꯛꯅꯕꯁꯤꯡꯁꯤꯅ ꯀꯝꯗꯧꯕ ꯏꯇꯥ ꯃꯗꯨꯒꯤꯗꯤ ꯊꯣꯏꯅ ꯋꯥꯔꯨꯅꯨ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯩꯅ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯉꯝꯅꯕ ꯃꯥꯌꯣꯛ ꯌꯥꯒꯅꯤ ꯐꯔꯦ ꯈꯣꯏꯅꯧ ꯏꯇꯥ ꯏꯇꯥꯒꯤ ꯄꯨꯛꯅꯤꯡꯅ ꯑꯗꯨ ꯌꯧꯔꯕꯗꯤ ꯏꯇꯥꯒꯤ ꯑꯅꯤꯡꯕ ꯑꯄꯥꯝꯕꯗꯣ ꯊꯨꯡꯅꯕ ꯄꯥꯡꯖꯒꯦ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯔꯝꯂꯒ ꯑꯌꯥꯡꯂꯩꯃ ꯀꯕꯣꯛ ꯆꯥꯏꯕꯤ ꯃꯥꯡꯈꯤ ꯊꯪꯅꯕ ꯃꯤꯀꯨꯞꯇ ꯃꯔꯤꯡ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯑꯣꯟꯗꯨꯅ ꯈꯨꯟꯖꯥꯁꯤꯡꯅ ꯂꯥꯛꯀꯗꯕ ꯂꯝꯕꯤ ꯑꯃꯗ ꯃꯈꯣꯏꯕꯨ ꯂꯝꯖꯤꯡꯅꯕ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯨꯠꯇ ꯎꯆꯥꯟ ꯃꯩꯔꯥ ꯄꯥꯏ ꯇꯥꯏꯕꯪ ꯁꯛꯂꯣꯟ ꯂꯧꯗꯨꯅ ꯉꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯩꯈ꯭ꯔꯦ ꯈꯨꯟꯖꯥꯁꯤꯡꯅ ꯑꯃꯝꯕ ꯃꯔꯛꯇ ꯊꯋꯥꯏ ꯍꯤꯡꯅꯕ ꯂꯥꯛꯄꯗ ꯃꯥꯏꯀꯩ ꯉꯥꯎꯅꯔꯤꯉꯩ ꯎꯌꯨꯡ ꯄꯥꯝꯕꯤ ꯑꯃꯒꯤ ꯃꯈꯣꯡꯗ ꯃꯔꯤꯡ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯈꯨꯠꯇ ꯎꯆꯥꯟ ꯃꯩꯔꯥ ꯄꯥꯏ ꯂꯦꯞꯂꯒ ꯂꯩꯕꯗꯨ ꯍꯦꯛ ꯊꯦꯡꯅꯔꯨꯔꯦ ꯃꯌꯥꯝꯗꯨꯒꯤ ꯂꯨꯆꯤꯡꯕ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯂꯥꯏ ꯁꯦꯂꯨꯡꯒ ꯑꯉꯧꯇꯣꯟꯒ ꯃꯔꯤꯡ ꯅꯨꯄꯤꯒꯤ ꯁꯛꯂꯣꯟ ꯂꯥꯡꯂꯤꯕ ꯑꯌꯥꯡꯂꯩꯃ ꯀꯕꯣꯛ ꯆꯥꯏꯕꯤꯒ ꯑꯋꯥꯏ ꯈꯨꯝ ꯇꯧꯔꯤ ꯆꯤꯡꯒꯤ ꯏꯃꯣꯝ ꯍꯥꯏꯕꯤꯌꯨ ꯄꯟꯊꯧ ꯃꯥꯟꯄꯥ ꯏꯆꯥꯕꯨ ꯄꯣꯏꯔꯩ ꯂꯝꯗꯝ ꯀꯩꯗꯒꯤꯅꯣ ꯅꯆꯥ ꯑꯣꯏꯕꯤ ꯑꯩꯗꯤ ꯀ꯭ꯋꯥꯛꯊꯥꯗꯒꯤꯅꯦ ꯑꯣ ꯃꯐꯝꯁꯤꯗꯗꯤ ꯀꯩꯗꯧꯔꯝꯂꯤꯕ ꯄꯟꯊꯧ ꯅꯃꯣꯝ ꯑꯩꯒꯤ ꯁꯜꯂꯥꯕ ꯍꯥꯇꯝꯗꯣ ꯑꯍꯤꯡ ꯅꯥꯟꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯆꯦꯟꯈ꯭ꯔꯦ ꯃꯗꯨ ꯐꯪꯅꯕ ꯊꯤꯔꯝꯄꯅꯤ ꯇꯥꯏꯕꯪ ꯃꯤ ꯂꯥꯛꯄꯒꯤ ꯃꯅꯤꯟꯈꯣꯜ ꯇꯥꯏ ꯀꯅꯥ ꯀꯅꯥ ꯑꯣꯏꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯪꯅꯤꯡꯃꯟꯕꯒꯤ ꯃꯐꯝꯁꯤꯗ ꯉꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯩꯕꯤꯕꯅꯤ ꯑꯗꯣ ꯏꯄꯥ ꯍꯣꯏꯗꯤ ꯑꯍꯤꯡꯁꯤꯗ ꯀꯗꯥꯏ ꯌꯧꯒꯗꯕꯅꯣ ꯏꯃꯣꯝ ꯅꯄꯟ ꯄꯟꯊꯧ ꯑꯩꯗꯤ ꯀꯦꯒꯦ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯂꯝꯗꯝ ꯌꯧꯒꯗꯕꯅꯤ ꯑꯊꯦꯡꯕ ꯑꯍꯤꯡꯁꯤꯗ ꯂꯝꯕꯤ ꯀꯪꯉꯥꯎꯅꯔꯦ ꯑꯗꯨꯒꯤꯕꯨ ꯀꯔꯤꯝꯇ ꯋꯥꯅꯨ ꯅꯃꯣꯝ ꯑꯣꯏꯕꯤ ꯑꯩꯅ ꯏꯄꯥꯒꯤ ꯂꯝꯕꯤ ꯇꯥꯛꯀꯅꯤꯌꯦ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯔꯦꯗ ꯏꯃꯣꯝ ꯑꯗꯣ ꯅꯪꯒꯤ ꯁꯜꯂꯥꯕ ꯍꯥꯇꯝꯗꯨꯗꯤ ꯀꯝꯗꯧꯕ ꯏꯄꯥ ꯃꯥꯒꯤꯗꯤ ꯊꯣꯏꯅ ꯋꯥꯒꯅꯨ ꯅꯆꯥ ꯑꯩꯅ ꯅꯣꯡꯉꯥꯜꯂꯛꯄꯗ ꯆꯤꯡꯌꯥꯒ ꯇꯥꯏꯅꯅ ꯂꯩꯕ ꯁꯟꯖꯥꯕꯨꯡꯗ ꯁꯟ ꯃꯌꯥꯝ ꯃꯔꯛꯇ ꯊꯤꯕꯗ ꯁꯣꯏꯗꯅ ꯐꯪꯒꯅꯤ ꯐꯔꯦ ꯏꯃꯣꯝ ꯃꯗꯨꯗꯤ ꯀꯦꯒꯦ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯌꯧꯅꯕ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯣ ꯇꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯍꯣꯏ ꯏꯄꯥ ꯅꯆꯥ ꯑꯩꯒꯤ ꯇꯨꯡ ꯏꯜꯂꯨ ꯑꯁꯨꯝꯅ ꯃꯔꯤꯡ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃꯒꯤ ꯁꯛꯂꯣꯟ ꯂꯥꯡꯗꯨꯅ ꯑꯌꯥꯡꯂꯩꯃ ꯀꯕꯣꯛ ꯆꯥꯏꯕꯤꯅ ꯂꯥꯟꯖꯦꯟꯅꯔꯤꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯣ ꯑꯍꯤꯡ ꯃꯃꯩ ꯑꯣꯏꯔꯛꯂꯕ ꯃꯇꯝꯗꯨꯗ ꯄꯟꯊꯨꯡꯐꯝ ꯌꯧꯅꯕ ꯂꯝꯖꯤꯡꯗꯨꯅ ꯄꯨꯈ꯭ꯔꯦ ꯁꯣꯝꯗꯅ ꯀꯝꯗꯧꯔꯤ ꯇꯃꯨ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯃꯤꯔꯣꯜ ꯂꯣꯟꯕ ꯌꯦꯛꯅꯕꯁꯤꯡꯅ ꯈꯨꯠꯇ ꯊꯥꯡ ꯇꯦꯟ ꯑꯃꯗꯤ ꯃꯩꯕꯨꯜ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯥꯟꯗꯥꯕ ꯈꯣꯡꯗꯣꯏꯔꯛꯂꯦ ꯌꯨꯝꯊꯣꯡ ꯈꯨꯗꯤꯡ ꯆꯪꯗꯨꯅ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯔꯩꯕ ꯅꯨꯄꯤ ꯑꯉꯥꯡ ꯐꯥꯎ ꯈꯥꯛꯇꯨꯅ ꯃꯤꯍꯥꯠ ꯊꯤꯅ ꯍꯥꯠꯂꯒꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯨꯆꯤꯡꯕꯗꯨꯅ ꯂꯝꯖꯤꯡꯗꯨꯅ ꯆꯪꯂꯛꯂꯦ ꯂꯝꯒꯤ ꯁꯟ ꯃꯆꯤ ꯁꯥꯡꯉꯤ ꯍꯥꯏꯅꯕꯒꯨꯝ ꯂꯨꯆꯤꯡꯕ ꯃꯤꯐꯠꯇꯨꯗꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯈꯣꯡꯕꯨ ꯑꯃꯗꯤ ꯈꯣꯡꯂꯣꯏꯁꯤꯡꯗꯨꯗ ꯌꯦꯡꯅ ꯇꯥꯕ꯭ꯔꯥ ꯅꯈꯣꯏ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯅ ꯀꯊꯦ ꯃꯩꯇꯩ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯍꯤꯡꯅ ꯍꯥꯠꯀꯗꯕꯅꯦ ꯑꯃꯠꯇ ꯂꯦꯝꯅ ꯊꯥꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯐꯨꯔꯨꯞꯁꯦ ꯃꯐꯝꯁꯤꯗꯒꯤ ꯈꯣꯡꯀꯨꯜ ꯃꯨꯊꯠꯈꯤꯗꯕꯅꯦ ꯀꯇꯦ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯥꯏꯔꯦꯝꯕꯤꯒꯤ ꯈꯨꯕꯝꯁꯨ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯍꯤꯡꯁꯤꯗ ꯊꯨꯒꯥꯏꯒꯗꯕꯅꯤ ꯈꯪꯂꯕ ꯂꯥꯟꯃꯤ ꯑꯃꯅ ꯑꯗꯨꯗ ꯂꯨꯆꯤꯡꯕꯗꯨꯅ ꯌꯥꯝ ꯁꯥꯎꯅ ꯂꯥꯟꯃꯤꯗꯨꯗ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯒ ꯀꯩꯗꯧꯕ꯭ꯔꯥ ꯂꯥꯟꯃꯤꯗꯣ ꯅꯤꯡꯀꯨꯛ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯀꯇꯦ ꯃꯩꯇꯩꯒꯤ ꯂꯥꯏꯁꯤꯡꯇꯦ ꯃꯇꯤꯛ ꯃꯌꯥꯏ ꯂꯩ ꯍꯥꯏ ꯈꯨꯕꯝꯁꯦ ꯊꯨꯒꯥꯏꯔꯨꯔꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯗ ꯆꯩꯊꯦꯡ ꯐꯪꯂꯣꯏꯗ꯭ꯔꯥ ꯂꯨꯆꯤꯡꯕꯗꯣ ꯌꯥꯝꯅ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯂꯝꯃꯤ
मागी खोंबु लानमीदुगी वाइसिंगदु ताबदा करेमनबा मिनुकना नोकलगा खुम्बाई याम उसित थवैदा हौरकफम खंगदबा मीनी मसाना ताकजबगो कते मैतै सिंखि लाइपु कनाना मतिक मयाई लई हाइब्रा अनिदो मखातान अवाई खुम तौने पुमनमक ताने नमथाकने मालेम सिदा ख्वाइदगी सेमजिन साजिन पाहिपा ओइतबा मिनम्बा ngang मैतै हाइपा फुरुपसिनी मखोइना मखोइगी लाइसिंगबु मिक्चत हेंकतनबा मथोइ हापनबा पंघाइदा हाइचिनपने मखोइगी पुवारीदी नमथाकने मखोइगी लाई लेते मखोइगी लाइती अइखोइनी अइखोइ लुचिंगपुरे खांबी मई थापदु तवैबा थबकला मीगी लाइनिंग लाइसोन नमथबोइना थोकद्रा हाय अपंग फुरुप अमबु मालेम सिदगी मरु फंगना मुथतके लंगथोकीगे हाइरपति मखोइगी मना लाइनिंग हाना मुथतपता मपा लाई मपु लाई लैत्रपति तपना मालेम तकी मखोइगी कुंकुल मुतखिगने अदुना मखोइगी लाइफमलेन मरु से मांगहनबा तंगाई फदबने ननाय आई हौजिक्तदा वखल तारे पंगी हे नंगसु अइती सिंगपोइ निंगपने असीदगी सिंगलके हाय हौजिक पंथबा याबा नत्ते युंगी थोंगौ खाइतना चंगबा हौरो अमत खाक्तना ताइबंग थवाई लवो इगी इखेंग चेललो फगनी लुचिंगपा फत्रबा लुचिंगबदुगी मयाथंग फंगलबदा मागी खोंलोइसिंग अदुना थोंग कौखाइबा हौरकले थवाई लौगी टेपसिंगनबा मी कौबा मता फंगद्रे खावा नोंपुक नुंचुपता तारिबा यमथोंग खुदिंग चंगदुना मैतै अमतबु थीबा फंगलबदि हाइदुना थीबदसु अमतबु फंगद्रे मखोइ मसेलदो ngakpana kham thengi makhoina silamba yalamba lalongsing ado thabak oina pangthokpa ngamdre khudimakse maithiba nangbadongna tawi ningjaramba khanjaramba loina kairabada luchingba oiribado makokta makhut hape mana khalamba sing ado samu mai paktrabada makhoida uthitle yumsingda nattana kachan koya sin thungna maikei mari सूना थीबदा कते मैतै अमतबु फंखिद्रे ओइरिबा फिबमदुदा मिफत्ता लुचिंगबदुदी हेना चममनख्रे सममनरिबदुगी मथक्ता असावबना हाइनिंगाय मपा लैत्रे कमदौना मसिबो ओइथोकपा याबनो हाइबा वखलदा माना सिलिबा थौरमसिदा करम्बा सोइबमदि अहोबा लैखिबना कते मैतै अमदा खुनसिदा कोइथी थीबदा फंगद्रिबा मसीगी खल्लुबदा चममने मरकसिदा नत्तबा वाखलसु माक लामसिंदुना खनबा हौरए मखोइगी मरक्तगी पुक्सेल सिंगदबा खोंगलोइ यावदुना मखोइना सिल्लिबा यातलिबा सिंगसि मरमदा लोना पाव पीदुना मखोइ याइबि थवाइ हिंगनबैदौ थौरांग सिनबा हइबा मी लैरबा जाला असिगुम्बा ओइबा याबा वाखल मचा खनबा हौरकले लुचिंगबदो असावबना हेमनखिबना मसा पुंबा थकथक निकले मागे खोंबुसिंगदुदा येंगलगा ओनसिलै करिनो नखोइ असुक याम लैपपु खुनसिदा लैपा कते मैतै अमा फावबा थीबा फंगत्रबा को ताक्सैदा करमना कबदौना मसिबु ओइरिबा अखोइगी मरकसिदगी मिरक मिसन थी यावतुना मैतै संगी बिचंगता लेपमी यावपरा अहोपा अमतसु लैखिते नाकोंग अनि सुबसु लैखिते सिल्लिबा खुजिन थौरांगसिदा अदुगा करिगी ngasiगी मिकुपसिदा अइना निंगलंबसिंग लोइना काइरिबा हायो नखोइ मयाम की मरक्तकी कते मैतै सिंगना कमदौना अखोइगी लालुंग खंगलिबा कनाना हाइरिबा लुचिंगबदुगी वादो ताबदा मयामदो खंगबा यावदबनिना तुमिन तुमिल्ले मखोइना तुमिन्ना लैबा मतौदु उरगा
मान हेना खोइदौ थिले अदुमना तुमिन्ना लेबदु उबदा खंगलाव लाउरे नखोय कना मतना अईकी वाहंग की पाखुम पीप ngamlaroi haiba natra सांगलब मतम कयातगी नोइबु ताकपी तंपीतुना लमचिंग लमताक्तुना होनरकपगी महैसिबु असिरो अइना फंगलिबसे नोइबु ताकपी तंपीपति माइथीब नंगबा नंगनब ओइना थोकले नोइ मी ओइरेको नोइ हेमलपनी साथीना हौजिक करिगी तुमिन्ना लैसुल्ली नखुत तुंगुन्नदुना लैपकी महुत मी हातप फंगत्रपसु युम सिंगसे मई थाकतपने मई थाव हाइदुना याथंग ताउथरकले मागी खुंगलोइसिंग अदो लुचिंगबदुना हाइबगी मतुंगिना पांगथोकनबा थौरांग तौवे यांखै तेरे सुबह तांक मियामदा खुदोल तमजख्रे अदुमना वारिसे ताबिरगा अदोंगी मोद अदो कमेंट थम्बिरम अमदी चैनल सुबु नुक्सिबिदुना लाइक शेयर सब्सक्राइब तब काउबिगनु लोशिलपद मैम इकोक नोन अमुका न खुरुमजरी।